तुंहिंजी एॾी औकात किथे हुई जेॾो तोसां प्यार कयोसि। तुंहिंजी एॾी औकात किथे हुई जेॾो तोसां प्यार कयोसि। तूं ओ साईं चंड न हुएजो दिलि जी धरती रोशन करी हा। आऊं ई बसि चकोर बणियो हुअसि। आऊं ई बसि चकोर बणियो हुअसि। तुंहिंजे लाइ अंबर ताईं खूब अजाया पंध कया हा। साणा पंहिंजा संध कया हा। तोमें गुल जो वास न हो को। तोमें गुल जो वास न हो को। पोइ बि तोलाए पोपट थियासीं। हर हर तुंहिंजे दर वरियासीं। दड़का दोखा खूब पले पिया। दड़का दोखा खूब पले पिया। ग़लती थी हुई असां खां तोखे पंहिंजो यार कयोसि। तुंहिंजी एॾी औकात किथे हुई जेॾो तोसां प्यार कयोसि। हा, तुंहिंजी एॾी औकात किथे हुई जेॾो तोसां प्यार कयोसि। तूं का राति अंधारी हुएं बसि। तोमें हर पल हो अंधेरो छायल। तोमें कंडा पोयल हुआ सभु। तोमें कंडा पोयल हुआ सभु। तुंहिंजो अंदर नांग मिसल हो। तोमें ज़हर घणो हो पोयल। तूं न वफ़ा जे क़ाबिल हुएं। तूं न वफ़ा जे क़ाबिल हुएं। तोखे खूब जफ़ाउनि घेरियो। तुंहिंजो मन बि कींजर किथो हो जंहिंमें छोलियूं वफ़ा जूं छुलकनि। कारूं झर जे कोरनि वांगे तुंहिंजो तन न उजरो हो को। तुंहिंजे मन में गंद भरियल हो। गंद सां हिकु हिकु संद भरियल हो। क़बरनि जे तूं कुतबनि वांगे। क़बरनि जे तूं कुतबनि वांगे हर पल ई वीरान बणियल हुएं। अंडलस जे वादियुनि वांगे यार समूरो खंडर हुएं तूं। तूं न असांजे क़ाबिल हुएं पो तोखे ख़ुदि खां धार कयोसि। तुंहिंजी एॾी औकात किथे हुई जेॾो तोसां प्यार कयोसि। तुंहिंजी एॾी औकात किथे हुई जेॾो तोसां प्यार कयोसि।